एक ठन गांव रहय, उहां एक झन बाम्हन रहय। एक दिन बाम्हन ह जंगल के रद्दा दूसर गांव जात रहय, त ओला जंगल भीतरी ले आवाज आथे, "मोला बचा लो, मोला कोनो बचा लो।" बाम्हन आवाज ल सुन के ओती जाथे, त देखथे एक ठा बड़े जन पिंजरा म एक ठा बघवा ह धंधाय रहय। ओह गोहार पार के कहिथे, "ए बाम्हन महाराज, थोकन एती आ तो। डर्रा मत, मेंह काहीं नइ करंव।" बाम्हन ह डर्रात-डर्रात ओकर पिंजरा के तीर म जाथे अउ पूछथे, "का होगे? काबर चिचियावत हस?" त बघवा ह कहिथे, "मोर परान ल बचा ले महाराज, मेंह पियास में बियाकुल हावंव। थोकन मोर पिंजरा ल खोल देतेस, त मेंह पानी पी के आ जतेंव अउ मोर परान बांच जतिस।" बाम्हन कहिथे, "ए ददा, तें कइसे गोठियाथस? मेंह तोर पिंजरा ल खोलहूं, त तें मोला खा देबे। मेंह तोर पिंजरा ल नइ खोलंव।" बघवा कहिथे, "नइ खांव महाराज, मेंह भगवान कसम खात हंव, मेंह पानी पी भर के आहूं, तहां ले पिंजरा में चुपचाप खुसर जहूं।" बाम्हन कहिथे, "राम, राम, राम, कइसे गोठियात हस? मैं पिंजरा ल खोलहूं अउ तें मोला नइ खाबे, अइसने हो नइ सकय।" बघवा कहिथे, "तेंह एक झन पियास में बियाकुल जानवर ल मरे बर छोड़ देबे, त तोला पाप नइ लागही? एकरे सेती हाथ जोड़ के बिनती करत हंव, मोला थोकन देर बर बाहर निकाल दे।" बाम्हन ओकर बात में आके पिंजरा ल खोल दिस। तहां शेर बाहिर में आ गे अउ कहिथे, "मेंह तोला खाहूं महाराज, मोला बिक्कट भूख लागत हे, मेंह तोला खाहूं।" बाम्हन कहिथे, "तें तो पियास लागत हे कहिके पिंजरा खोलवाए रहत रहेस कि पानी पीहूं अउ पिंजरा में वापस चल दूहूं, अउ अब मोला खाहूं कहिथस, ये तो अन्याय हे। मेंह तोर मदद करे हंव, अउ अब तें मोला खाहूं कहिथस।" बघवा कहिथे, "तेंह मोर आदत ल जानत रहेस, त काबर मोर मदद करेस? अब तो मैं तोला सिरतोनेच खा के रहिहूं।" बाम्हन ह कहिथे, "मोर से बड़का गलती होइस, जेन तोर असन मनखहा के बात ल पतिया गेंव।" ओतकी बेर एक ठन कोलिहा ह ओती ले जात रहय। बाम्हन अउ बघवा के लड़ई ल देख तीर में जाके पूछथे, "का होगे, तुमन काबर लड़त हव?" त बाम्हन ह बताथे, "ये ह पियास लागत हे कहिके मोर ले पिंजरा ल खोलवा डरिस अउ बाहिर निकल गे, अउ बाहिर निकलिस त मोला खाहूं कहिथे।" कोलिहा ह कहिथे, "ये कइसे बात करथस महाराज?" बघवा ह कहिथे, "ए मोर शिकार हरे, मैं तो एला खाहूंच खाहूं।" कोलिहा ह कभू पिंजरा ल देखथे अउ कभू बघवा ल देखथे। ओह बाम्हन ल कहिथे, "देख महाराज, तैं अतेक लबारी झन मार। कहां अतकी बड़ पिंजरा अउ कहां अतेक बड़ बघवा? मैं तोर बात ल नइ पतियांव कि ए पिंजरा अंदर ए बघवा धंधाय रिहिस होही कहिके।" बाम्हन कहिथे, "मैं सिरतोन कहत हंव भाई, एह इहीच में रिहिस हे। मेंह खुदे खोले हंव पिंजरा ल।" बघवा तको कहिथे, "हहो, बाम्हन ह बने कहत हे, मेंह इहीच पिंजरा में धंधाय रहेंव।" त कोलिहा कहिथे, "देख भाई, मैं अपन आंखी ले देखहूं तब मैं पतियाहूं, नहीं ते मैं नइ पतियावंव।" त बघवा कहिथे, "ले देख।" अइसे कहिके पिंजरा में खुसर जथे। त कोलिहा कहिथे, "का ए पिंजरा के फइरका ह अइसने खुले रिहिस हे?" त बाम्हन कहिथे, "नहीं, ओह बंद रहिस हे।" तहां ले ओह पिंजरा के फइरका ल बंद कर देथे। बघवा कहिथे, "देख, देख कोलिहा, अइसनेच बंद रहिस हे।" त कोलिहा ह कहिथे, "जा बाम्हन महाराज, अपन घर जा, अउ आज के बाद अइसन दुष्ट प्रवृत्ति वाला मन के बात के कभू भरोसा झन करबे।" शेर ह फेर चिल्लाय बर धर लिस, "मोला खोल दो, मोला बचा लो, मोला इहां ले कोनो निकाल दो।" बाम्हन ह कोलिहा ल बहुत-बहुत धन्यवाद देथे, अउ बाम्हन ह अपन रद्दा अउ कोलिहा ह अपन रद्दा चल देथे। दार भात चुर गे अउ मोर किस्सा पुर गे।